एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संझां खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे चालू मरे दे पैह्ले 6 म्हीनें दौरान भारत दी जीडीपी दी बरोस 7.7 प्रतिशत रौह्ना भारत दी मजबूत अर्थव्यवस्था दी स्हारत ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें लोकें अग्गै अपील कीती ऐ जे ओह् सशस्त्र बल झंडा दिवस कोष लेई खु'ल्ले मनै सैह्योग देन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें शेखपोरा दी बसनीक दुद्ध बेचने आह्ली ते विकसित भारत संकल्प यात्रा दी लाभार्थी नाजिया नजीर कन्नै गल्लबात कीती। ते समूलचे जम्मू प्रांतै च विकसित भारत संकल्प यात्रा जारी, ग्राएं-ग्राएं जाइयै लोकें गी सरकार दियें स्कीमें बारै जागरूक कीता जा'रदा ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। शुक्रिया निर्मल विक्रम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ ऐ जे चालू माली ब'रे दे पैह्ले 6 म्हीनें दौरान भारत दी सकल घरेलू उत्पाद यानी जीडीपी दी 7.7 प्रतिशत स्हाबै बरोस मुल्खै दी मजबूत होंदी अर्थव्यवस्था दी स्हारत ऐ ते कन्नै पिछले 10 ब'रें दौरान आंदे गेदे सुधारें दा नतीजा ऐ। अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें गुजरात च इक किट्ठै गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे अपने नौजवानें दी क्षमता ते प्रतिभा दी बदौलत अज्ज भारत दुनिया भरै च क्षमता ते हुनर दा इक प्रमुख केंद्र बनी चुके दा ऐ। पिछले 10 ब'रें च बक्ख-बक्ख क्षेत्रें च होए दे विकास दा हवाला दिंदे होई मोदी होरें आखेआ जे अज्ज मुल्खा च केई चाल्ली दियां बपार सुविधां उपलब्ध न। उनें गलाया जे इक मजबूत IT समर्थ ते डेटा संरक्षण सरबंधी कनूनें कन्नै माली क्षेत्र इक सुरक्षित डिजिटल संपर्क व्यवस्था हासल करी चुके दा ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत दुनिया दी सब्भनें शा तेजिया कन्नै बरोस करा'रदी अर्थव्यवस्था ऐ ते एह् दुनिया दे होरनें देशें दी वृद्धि पर बी सकारात्मक असर पाने दी स्थिति च आई पुज्जे दा ऐ। अज्ज नमीं दिल्ली च उद्योग संस्था फिक्की दे सलाना सम्मेलन ते 96मीं सलाना आम बैठक गी संबोधित करदे होई राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत सरकार विकास गी होर रफ्तार देने लेई उप्परोतली जतन करा करदी ऐ। उनें आखेआ जे एल्लै भारत दुनिया दी पंजमीं सब्भनें शा बड्डी अर्थव्यवस्था ऐ ते 2027 तगर मेद ऐ जे एह् दुनिया दियें त्र'ऊं सब्भनें शा बड्डियें अर्थव्यवस्थाएं च शामल होई जाग। जम्मू कश्मीर च राजभवन आसेआ सैनिक कल्याण विभाग दे ओह्देदारें गी इस ब'रे दे सशस्त्र बल झंडा दिवस दे सिलसिले च शानदार तरीके कन्नै झंडा स्टीकर लाने दे कम्मै गी तोड़ चाढ़ने लेई सम्मानित कीता गेआ। इस मौके साबका फौजियें दा बी सत्कार कीता गेआ। सशस्त्र बल झंडा दिवस हर ब'रे 7 दिसंबर गी मनाया जंदा ऐ, जेह्दा मकसद थेहारबंद बलें दे शहीदें ते वीर नारियें प्रति सम्मान प्रकट करना ऐ, जेह्ड़े देसै दी आन, बान ते शान दी खातर अपना सब किश कुर्बान करी देने कोला पिच्छे नेईं हटदे। इस मौके एलजी मनोज सिन्हा होरें शहीदें गी श्रद्धांजलि भेंट कीती ते उनें सब्भनें दलेर सैनिकें लेई सम्मान प्रकट कीता, जेह्ड़े देसै दी संप्रभुता, एकता ते अखंडता दी रक्षा लेई हर बेल्लै त्यार रौंह्दे न। उनें थेहारबंद बलें च शामल महिलाएं लेई बी सम्मान प्रकट करदे होई आखेआ जे उंदी निस्वार्थ भाव कन्नै कीती जाने आह्ली सेवा दा कोई सानी नेईं ऐ। एलजी होरें सब्भनें नागरिकें अग्गे अपील कीती जे ओह् बी सशस्त्र बल झंडा दिवस दे कोष लेई योगदान देन, जेह्दा इस्तेमाल साबका फौजियें, शहीदें, वीर नारियें ते उंदे परिवारें दी भलाई बेह्तरी लेई कीता जंदा ऐ। उनें आखेआ जे समूलचे मुल्खा गी अपने वीर सैनिकें ते होरनें थेहारबंद बलें पर मान ऐ। स्याले दौरान जरनैली सिड़का पर गड्डियें दी आओजाई गी सुचारू ढंगै नै बनाई रक्खने आस्तै ट्रैफिक पुलस नै अपनी त्यारियें दे हिस्से दे तौरा पर केई खास गैंईं पुट्टियां न। इनें त्यारियें च कुद्द ते बटोत दे अलावा टैंकरें लेई तयशुदा पार्किंग आह्ली थाह्रें पर बर्फ पौने दे समें दौरान गड्डियां कड्ढने दियां त्यारियां बी शामल न। रामबन च इस सिलसिले च ट्रैफिक पुलसा दे एसएसपी रोहित बसकोत्रा होरें दस्सेआ। विंटर में हमारे कुछ सेक्टर्स हैं, यहाँ परेशानी आती है। नंबर 1 मैं पत्नीटॉप से करूँगा, क्योंकि जो हमारा टैंकर्स का सप्लाई है, वो ओल्ड पत्नीटॉप रूट से होता है और तकरीबन तकरीबन कुद्द से लेकर हमारा बटोत तक ऐसा जोन बनता है, जहाँ पर स्लिपरी कंडीशन रहती है और स्नोफॉल भी होता है बानिहाल में। वहाँ पर ओल्ड जीटी रोड में यही इशू आता है। उसके लिए हमने जो हमारी कंसेशनरी कंपनीज हैं, national highway authority of India, BRO है और डोडा किश्तवाड़ के इलाके में एनएचआईडीसीएल है, हम उनसे इशू टेकअप करते हैं और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन के साथ, ताकि वो अपनी मैन एंड मशीनरी को की पोजीशन पर तैनात रखते हैं, ताकि इन सिचुएशन पर डिफरेंट मेजर लेकर snow cutters, snow machinery, sand और यूरिया का छिड़काव किया जाए, ताकि रोड सेफ रहे। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज विकसित भारत संकल्प यात्रा दे लाभार्थियें कन्नै वीडियो कांफ्रेंसिंग राहें गल्लबात कीती। एह् यात्रा मुल्ख भरै च सरकार दी प्रमुख योजनाएं दे फायदे आम लोकें तोड़ी मिथे गेदे समें दे अंदर-अंदर 100 फीसद पजाने लेई कड्ढी जा'रदी ऐ। जम्मू कश्मीर च शेखपोरा दी बसनीक दुद्ध बेचने आह्ली ते विकसित भारत संकल्प यात्रा दा लाह् ठुआने आह्ली नाजिया नजीर कन्नै गल्ल करदे होई प्रधानमंत्री हुंदे उंदे परिवार दे बारे च पुच्छेआ गिच्छेआ। ओह्दे ग्रां च पिछले ब'रे दे मुकाबले च आई दी तब्दीलियें बारै पुच्छने पर नाजिया ने आखेआ। अच्छा नाजिया जी, पहले की तुलना में अब आपके गांव में क्या बदलाव आया है? आपको क्या लगता है, क्या परिवर्तन आया? हमें शेखपुरा में पानी की बहुत किल्लत थी। हमें पहले मटके में पानी लाना था, कुएं से पानी लाना था। जीजीएम की वजह से हमें गवर्नमेंट ने पाइपलाइन बिछाए। हम मोदी जी के शुक्रगुजार हैं, उसकी वजह से हमें घर पर ही साफ सुथरा पानी मिल रहा है। उज्ज्वला गैस, पहले हमें रसोई में गैस नहीं था, फिर हमें गैस मिला और उसके साथ चूल्हे मिले और ओल्ड पेंशन मिल रहा है और 5 साल आपने खाना दिया। हमें आपका शुक्रगुजार होना चाहिए मोदी साहब। जम्मू जिले च सतवारी ते बख्शीनगर इलाकें च विकसित भारत संकल्प यात्रा दे 12वें दिन आम लोकें च सरकारी योजनाएं गी लेइयै बड़ा मता उत्साह दिक्खेआ गेआ। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई इक लाभार्थी ने आखेआ। मेरा नाम रजत है, जम्मू का रहने वाला हूँ। तो यहाँ पे मेडिकल चेकअप कैंप वगैरह सब कुछ लगा हुआ है, वेंडर्स के लिए लोन्स वगैरह लगा हुआ है। तो मैं यहाँ से गुजर रहा था तो मेरे सरकार की तरफ से वेंडर लोन प्रोवाइड किया गया है 10,000 रुपये का, जिसकी वजह से मैं अपनी ज़िंदगी सुधार सकता हूँ, अपना बिजनेस वगैरह ओपन कर सकता हूँ न्यूली। भारत सरकार का शुक्रिया अदा करना चाहूँगा। विकसित भारत संकल्प यात्रा अज्ज किश्तवाड़ च छात्रू दी हेठली बीह पंचायत च पुज्जी, जित्थुआं ओह् दूर दरेडे ग्राएं च अग्गै बधा'रदी ऐ। सरकार दी योजनाएं थमां लाह् ठुआने आह्ले सफल लोकें दियां क्हानियां दूरा दूरा तक्कर पुज्जा'रदियां न। भाएं एह् प्रधानमंत्री किसान योजना, प्रधानमंत्री आयुष्मान भारत जां करसान दोआर कार्ड योजना होऐ, सब्भै लोक इंदा फायदा ठुआ'रदे न। इक लाभार्थी ने अपनी सफलता दी क्हानी इस चाल्ली सांझी कीती। मेरा नाम साहिल महबूब मलिक है। मैं नाइन्थ क्लास में पढ़ता हूँ। मैं गवर्नमेंट हाई स्कूल चिनगाम का स्टूडेंट हूँ। आज यहाँ पे विकसित यात्रा के लिए यहाँ पे विजिट किया था लोगों ने और उनके तहत हमने मोदी जी के जो सैकड़ों स्कीमें हैं उनके बारे में जाना, जैसे कि स्कॉलरशिप। बहुत ज़्यादा इम्प्रेस हुआ क्योंकि इसके तहत जो स्टूडेंट्स हैं वो अपना नया रोजगार ढूंढ सकते हैं। एजुकेशन पॉलिसी बहुत अच्छी पॉलिसी है। मुझ में भी बहुत अच्छा मोटिवेशन आया पढ़ने के लिए। जारी विकसित भारत संकल्प यात्रा पुंछ जिले च पुज्जी, जित्थै बड़ी मती गिनतरी च लोकें यात्रा च हिस्सा लैता। सूचना संपर्क आह्लियां आईईसी गड्डियां लगातार बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर यात्रा दे कन्नै-कन्नै पुज्जा'रदियां न, जिंदे च जिले दी दूइयें पंचायतें दे इलावा दारा दुल्लियां, गोलड, मेरा बछाई, सागर, अड़ाई ते गुंथल थाह्रां शामल न। एह् गड्डियां जेह्ड़ियां आधुनिक तरीके दी हर चाल्ली दी मोबाइल सूचना ते तकनीक कन्नै लैस न, सरकारी योजनाएं दी जानकारी आम लोकें तोड़ी पजा'रदियां न। इस दौरान इलाके दे स्कूलें दे विद्यार्थियें सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीते। इक लाभार्थी ने साढ़े संवाददाता गी दस्सेआ। मैं दारा दुल्लियां लोअर का रहने वाला हूँ। हम इंडिया गवर्नमेंट के शुक्रिया अदा करते हैं क्योंकि हमें पहले कच्चे मकानों में हम रहते थे, अब हमारे पक्के मकान बन गए और हमारे जो सरपंच साहब हैं उन्होंने और हमारे इंडिया गवर्नमेंट प्राइम मिनिस्टर साहब जो हैं उन्होंने हमें पक्के मकान, हमारी दारा दुल्लियां लोअर पंचायत में तकरीबन 200 मकान पक्के दिए हैं और इसलिए हम प्राइम मिनिस्टर साहब का शुक्रिया अदा करते हैं। सरकारी योजनाएं गी आम लोकें तगर पजाने ते उंदे फायदें कन्नै बड्डे स्तर उप्पर सामुदायिक दे कन्नै-कन्नै राश्ट्री विकास दी रफ्तार गी तेज करने आह्ली मुहिम विकसित भारत संकल्प यात्रा अज्ज कठुआ जिले दी बुरठैन पंचायत च पुज्जी। जिला विकास कौंसल दे उप प्रधान रघुनंदन सिंह ते नेड़े दी पंचायतें दे सरपंचें ते पंचें सनें केईं प्रमुख लोक बी उत्थै कार्यक्रम च मजूद हे। इक लाभार्थी ने दस्सेआ। मैं दन्नी बैरा पुरखेन में रहता हूँ, तो हमें मोदी साहब की स्कीम से हमें मकान पक्के भी मिल गए हैं सर, और ज़मीन में भी उन्होंने हमें मुहैया की है। बाकी हमें बहुत दफ़ा हमने दवाई खाई, कुछ भी किया तो उससे हमें कुछ भी नहीं हो सका। अब मोदी साहब का हम धन्यवाद करते हैं कि उन्होंने ये जो स्कीम 5 लाख वास्ते बनाई है, इससे हमें फ़ायदा हुआ। मैंने ऑपरेशन मुफ्त में करवाया सर, तो हम बहुत बहुत उनका शुक्रगुजार हैं। विकसित भारत संकल्प यात्रा आम जनता कन्नै असरदार संपर्क बनांदे होई छे होर पंचायतें च पुज्जी। इंदे च घगवाल ब्लाक च नौनाथ ते हरसाथ पंचायत, विजयपुर ब्लाक च बागला सुचानी ते संगवाल पंचायत, नड ब्लाक च मेहरगढ़ ते डोरा पंचायत शामल ऐ। आईईसी गड्डी दा आम लोकें ते पंचायत राज इदारें दे नुमाइंदे गर्मजोशी कन्नै सुआगत कीता। लोकें गी आईईसी गड्डी च प्रधानमंत्री हुंदा सनेहा बी सनाया गेआ। उ'नें विकसित भारत संकल्प सगंध बी चुक्की। इक लाभार्थी ने साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई आखेआ। मेरा नाम सीताराम है, मैं नुनात का रहने वाला हूँ। ये आयुष्मान कार्ड का मुझे दो दफ़ा बेनिफिट मिल चुका है। एक दफ़ा मैंने गॉल ब्लैडर का ऑपरेशन कराया है और दूसरी दफ़ा मैंने हर्निया का ऑपरेशन कराया है। तो मैं बिल्कुल ठीक ठाक हूँ और मेरा कोई पैसा खर्च नहीं हुआ है इसमें। मेरा नाम रजनी शर्मा है, मैं ननात गांव की रहने वाली हूँ। मेरा 2.5 साल पहले ऑपरेशन हुआ था गॉल ब्लैडर का और मैंने आयुष्मान कार्ड से करवाया है और मैं प्रधानमंत्री की शुक्रगुजार हूँ, जिन्होंने तकलीफ से मुक्ति दिलाई है। विकसित भारत संकल्प यात्रा च जिला राजौरी च बी विकास कन्नै शानदार तब्दीली दर्ज कीती जा'रदी ऐ। आम लोकें दे जीवन गी उबड़ा चुक्कने आस्तै सरकारी स्कीमें दा व्यापक तौर उप्पर फायदा ठुआया जा'रदा ऐ। अज्ज एह् यात्रा जिला राजौरी दे सरहद्दी ब्लाक डांगरी च पुज्जी, जित्थै सरानू पंचायत च इक शानदार कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दे च बड़े मते लोकें हिस्सा लैता। राजौरी दे डिप्टी कमिशनर होरें कार्यक्रम दी प्रधानता कीती। इस दौरान सांस्कृतिक कार्यक्रम दा आयोजन बी कीता गेआ। इक लाभार्थी ने साढ़े संवाददाता गी दस्सेआ। गांव सरानू थी, बोरा सरानू पंचायत थी, डिस्ट्रिक्ट राजौरी थी रहने। मेरा मकान पैह्लें कच्चा सी, हुन मकान पक्का होन, सहूलत नाल बड़ी आराम नाल जिंदगी बसर करने आं। पैह्लें बरनी सी, पानी सारा अंदर आना सी, कपड़े गिल्ले हो जाने सी, अब हुन ठीक है, हुन ठीक आराम करने आं। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे चालू माली ब'रे दे पैह्ले 6 म्हीनें दौरान भारत दी जीडीपी दी बरोस 7.7 प्रतिशत रौह्ना भारत दी मजबूत अर्थव्यवस्था दी सारत ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें लोकें अग्गे अपील कीती ऐ जे ओह् सशस्त्र बल झंडा दिवस कोष लेई खुल्ले मनै सैह्योग देन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें शेखपोरा दी बसनीक, दुद्ध बेचने आह्ली ते विकसित भारत संकल्प यात्रा दी लाभार्थी नाजिया नजीर कन्नै गल्लबात कीती। ते समूलचे जम्मू प्रांता च बी विकसित भारत संकल्प यात्रा जारी, ग्राएं-ग्राएं च जाइयै लोकें गी सरकार दिएं स्कीमें बारै जागरूक कीता जा'रदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।